वाह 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 राम पिया पिया रोटते आए है हो पियर भइली देहिया अरे ए हो पियर भइली देहिया ए रामा पिया हो भइले का भइले पिया भइले अरे गुलरी के फूला ए रामा पिया हो पिया भइले गुलरी के फूला
चैती है चैत शुभ दिनवा चैत शुभ दिनवा हो चैत शुभ दिना हो चैत शुभ दिना हो चैत शुभ दिनवा हो चैत शुभ दिनवा चैत शुभ दिना हो चैत शुभ दिना चैत शुभ दिनवा हो चैत शुभ दिनवा चैत शुभ दिना हो चैत शुभ दिना 1 2 3 4 5 राम जी के भाई ले जनमवा अरे जी हो राम चैत शुभ दिनवा धन सोनवा रामा अन्न धन सोनवा रामा अन्न धन कौशल्या लुटावे राजा सिंह जी के जीजा जी बानी आशीर्वाद हमरा के दिले बनी बार बार बनावे और आशीर्वाद के प्रतीक्षा बा अरे चोरी तकेला लुटो पप्पा लुटाए जवाना चोरी तकेला लुटो पप्पा लुटाए जवाना अरे चोरी तकेला लुटो पप्पा लुटाए बड़ी कम बोलने वाला लोग बाड़े अब
बोलबो करी है तो जगह पर बोली है जने से मजा आई। अब मनोज ठाकुर जी हमार बड़ भाई होन अपन बोलो एकरा के ऊंचा आवाज में बोली है लुटब तो लुटना देखी कैसे लुटना अरे लुटब तो लुटाए जवाना लुटाए जवाना अरे चोरी केला लुटब तो लुटाए